हिन दिलि जी हिफ़ाज़त ॾाढी कयमि अफ़सोस वेचारी लुटिजी वई अहिड़ा त अची कंहिं वार कया हिकु कूक करे पोइ ॿुटिजी वई थियो दिलि जो मूं ते बि अहिड़ो असरु थी आं बि त ज़िंदह लाश हुयसि जंहिं मुखड़ीअ मां हो गुल थियण सां नेठि खिज़ा में घुटिजी वई हिन दिलि जी हिफ़ाज़त ॾाढी कयमि अफ़सोस वेचारी लुटिजी वई अहिड़ा त अची कंहिं वार कया हिकु कूक करे पोइ ॿुटिजी वई हाज़िक त हज़ारे आया मगर विया हू बि ॾिसण सां छिरक भरे हैरत मां हीअं चवणु लॻा हीअ कीमे वांगुरु कुटिजी वई अहिड़ा त अची कंहिं वार कया हिकु कूक करे पोइ ॿुटिजी वई ज़िंदह त उदासी आया मगर का हसरत बाक़ी कान बची जा शराब विसुल जी दिलि प्यासी सा खूने जिगर सां मिटिजी वई अहिड़ा त अची कंहिं वार कया हिकु कूक करे पोइ ॿुटिजी वई।